मोला काबर नहीं बताएस वो? महूं जाय रहितेंव। अरे मेला नहीं कहांव वो, बेला, बेला, बेला केहेंव। भैरी नहीं तो। पैरी? का? पैरी? चल, थोर बहुत तो मोरो ख्याल करथस। अरे थके में मांदे आय हंव वो, दिमाग ला झन खराब करे कर। जा, एक आध लोटा पानी लाबे, टोटा सुखा गे हे। गोटा ल काबर बीन के लाय हबे? पानी, पानी, पानी केहेंव। चिल्लात काबर हस? लानत तो हंव, सबे झन मोला भैरी समझथे। टीमन, बटू, गट्टू, कहाँ हो रे? तुमन घर में खुसरे हव रे? मही तो एक झन हवंव कमइया, जवान। एमा कोई दो मत के बात नहीं हे दादा, तैं तो हमर बर भगवान अस। का कहास? साले हो, आन के तान सुनथव, आन गोठियाथे तान बोलथव। एक झन ला देख, आवा साले हीरो, बिना बुद्धि के। खुश रह। खुश रह? खुश नहीं ना? बिल्कुल नहीं ना। बटुक भैया ना, भौजी ला पोटार के बैठे रहिसे, अउ मैं कोटना में पानी भरत रहेंव, मोला 2 रुपया देत रहिसे, मैं नहीं लेंव। अउ टीमन भैया, भौजी दोनों एकदम चुप्पड़ चप्पड़ गोठियात रहिसे, अउ मोला गोड़ में तेल लगा ला बोलिस हे, तभो घूस नहीं लेंव। मैं घूस में का करहूं? मोला का हे, मोला तीन टाइम डट के खाना चाहिए। सबके नजर में तिही निकला राम नजर आत हे। बहू ला बलाव। गहूं ल पिसाव, ओला कब के पिसा डरे हंव दादा। तोला रोटी चाही? रोटी? हाँ, बोटी, बकरा के बोटी ना, महू ला अच्छा लगथे रोटी के संग में। छोटी? कदे छोटी से घूम रे। अबे तोर दादा ले मोहन खाए आ ले रहा। ए टूरा कदे छोटी से कुवन हे ते। मोर दिमाग ला खराब झन करव। गट्टू, जा बहू फेंक। फेंक? फेंक दे, भात नहीं खास। अरे, बिंदा उठाइया फेंक, जा। छोटे लइका ले काम करावत हे। काम के ना धाम के, अपन मना खटे कर दे। तुम जा रहे मेले, जा। तैं ना दीदी, तैं हा एकदम रानी मुखर्जी कस दिखथस या। दर्जी, दर्जी एकदम अच्छा कपड़ा सिलथे यार। तैं तो एकदम ऐश्वर्या राय जइसे लगथस। गाय? हाँ, गाय के दूध ला बिलई ह पी दिए, त बंटी बबली काला पी? ये कहाँ खाए हो? बस अतके सत्ती बात करथस। केरा के दाम रोगहा कपड़ा म लाग गे। लफड़ा? लफड़ा होने वाला है। जेती जाबे तेती लफड़ा। पता नहीं मोर पिक्चर के का हो। पिक्चर? बचाव हो ना मिक्सचर, अकेला थोड़ी खा लूं कभी। हैं? जखी की मोला? हाँ, हाँ, मैं तो तोला जखी देखूं। मोला जखी कहाथे गो। बिंदा, काबर रोथस? माथा पिराथे? जा सुत जा। मैं चल दूं अकेला पिक्चर। दे पैसा ला। भैंसा? भैंसा ला? भैंसा ला ते पेरा नहीं दे हस, ओ गट्टू दिस हे जांगर चोट। मोटी, मोटी के मोला, मोर मोटाई देख के तो तोर आँखी फूटत हे। हैं? छूटत हे? कते छूटत हे? हम तो बने तीनी मार के पहिरे रहेन रोगहा लुगरा हम। अरे वाह! पाती परा के, मांग भरा के, बन ठन के, मोर दूनों भौजी कहाँ जात हव? हाय राम, देख तो बिंदा, गट्टू लाइन मारत हे। गट्टू लाई मांगत हे? दाई, दाई मोला 1 रुपया दिए हे, ओकर खजानी लेहूं अउ आधा ला बंटी बबली ला दूहूं अउ आधा ला मैं लेहूं अउ ओ आधा म से तुम दूनों ला देहूं, तुमन गुपुल गुपुल खाना हे, ठीक? भीख? भीख नहीं मांगों मैं, बड़े घर के बेटी हूँ। रेमटी अस, रेमटी अस त रुमाल धरे कर ना, हैं? अउ नाक ल अइसे, अइसे झिके कर। तुमन ल ददा बलात हे। हाँ? गधा लात हे? चल अच्छा हे भैया, अब बाल्टी में कपड़ा धर के मुड़ी में बोहो के नी जाए लगे। गधा लाही, तहन ओकर ऊपर अइसे लाद दे, अउ पाछू पाछू चले तहन। का? हाँ, हाँ। चलो मैं तो तुंहर संग में मोला गारी खाना पड़ही। थाना जाना पड़ही? हम कोई मर्डर नहीं करे हन गट्टू। ए, चट्टू मत बोल, नहीं तो दादा बता दूं। ए झमाझम, कम बोलो, खुश रहो। चलो, मार मटमटावत पहिन लिया। चलो। आओ, आओ, अमीर घर के लखपति बेटी हो, आओ, आओ। महू सुने रहे हूँ, कौआ काँव काँव नरियात रहिसे, आज कोई सगा पहुना आही। काला खाही? जम्मो शक्कर ला अलमारी म जतन के राख दिए हूँ। पूरा पूरा भर दिए हूँ, एको कनी नहीं है, पूरा पी पी के भर दिए हूँ कोटना ला। कान फटे रहो, कान के तान सुनत रहिथो। ससुर जी, बिंदा अउ मैं पिक्चर देखे जावत हन। मिक्सचर? मिक्सचर में नहीं खान ले, चुचुर लगथे। वो दुकान में थी ना, गोल गोल, ओला का किथे? बिस्कुट। हाँ, बिस्कुट। ओही ले खाथन हम। ओला खाबे नहीं त मुंह में डारबे, तहाँ अपने अपन घुर जाथे। मेहनत करे नहीं पड़े। बाबूजी, गट्टू आ जाहूँ कहाथे, त ओला लेगत हन, एकर बिना ना पिक्चर देखे में मजा नहीं आए। अच्छा, ओकरे पाय के झमाझम पहिर ओढ़ के आए हो। अपने सब भला देखो, बंटी अउ बबली कहाँ हे? पगली कथे, देखे ससुर के चाल ला। बने करिस गठिया देता, नहीं ते पानी बादर के दिन म जम्मो ह सड़ जतिस रखिया तरोई के बीजा। पीका? हाँ, पीका निकलथे ना, बरसात आथे ना, तहाँ जोंधरी के पीका निकलथे, बड़े होथे ना, तहाँ ना होथे बड़े बड़े, फेर दवाई डाले ल पड़थे, फेर ना 8-10 ठन टोरहूँ मैं, अउ ओला भूंज के ना तुमन ला एक एक ठन दूहूँ, अउ मैं ना बाकी ल खाहूँ, काबर के मोला ना भुट्टा बहुत पसंद हे। बिंदा, ए बिंदा, चल ना यार, जल्दी पिक्चर चालू हो जाही। जाओ, जाओ, तुम्हार कामे का हे? चल गट्टू। गट्टू बेटा, दिखत नहीं हे बंटी अउ बबली ह? ओकर एके ठन बच्चा हे ना, भूख में कलपत रहिथे बिचारी ह, त 1 रुपया दे दियो पगली ला। अबे पगली ला नहीं कहत हूँ, बंटी बबली ला कहत हूँ। हाँ, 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 मैं बंटी बबली ला अभी खोज के लावत हूँ। नमस्ते। वाह रे नमस्ते। ए बंटी, बबली, आजा, आजा, आजा। ए, एक, दो, तीन, ए चार तोर, अबे चार तोर, बाकी मोर। दाई पैसा दे रहिस ना, ओकर बिस्कुट लियो, है नी? अउ पैसा ला वो गुल्ला में डाल दिए, है नी? गट्टू कका, हमन इहाँ खेलत हन, तोला कैसे मालूम? जामुन? जामुन के दिन थोड़े आए अभी, जामुन के दिन नहीं आए हैं अभी। ये बिस्कुट ला खा के काम चलाओ है, जब जामुन के दिन आही ना, त तुहर लिए ना खीसा खीसा भर के लाहूं, हैं? भैरा कका। पैरा? पैरा डार दियो ना बइला मन ल, अउ न खा डरी सिरा जी ना, त फेर डारहूं। काबर बोला? एला धर, एला दे, एला धर। बाजू से नहीं भगाइसे, वो तो आगू से भगाइसे। पापा आ गे। हाँ, हाँ, वो भौजी, बड़े भौजी अउ छोटे भौजी ना मिक्सचर गे हे। नहीं, मिक्सचर नहीं, पिक्चर गे हे। अउ वो लगे रहो मुन्ना भाई। अउ काहे वो मुन्ना भाई से ना मोर पटे नहीं ना, वो सारे ना गाली वाली बकथे, ए सर्किट, अउ ढुसुम ढुसुम मारथे नी। अब वो लड़की मन ला धर धर के नी वो चुमा चाटत रहिथे, मोला अच्छा नहीं लगे। अउ छोटे भौजी ना वही ला देख देख के ना हाँसत रहिथे, तो एकदम हमला शरम लगथे हो। एक बार हम पिक्चर देखे गे रहेन नी, तो वही में सांप निकलिस। अउ फुसलिस ना, मैं डर के मारे पेंट में मुत डारेंव। गट्टू कका। नहीं बका, सही में नहीं बका ना बबली। घर चल। नल तो बंद हो गे। मैं खुदे 6 महीना बाद नहाए हूँ। देख, सुन के देख, मम्हात ना। चलो, तुमन ला ना ददा बलात हे। ददा मतलब तुहर बब्बा, मोर ददा। चलो। अरे आओ, आओ, बंटी बबली, अरे आओ बेटा, आओ रे, आओ रे। ए बेटा, अरे अपन दादा जी ला छोड़ के तुमन हा कहाँ घूमत रहे रे? हमन ओकरा खेलत रहे। खेलत रहे हो? हाँ। हाँ, पुक, पुक, पुक में ना मारिक मार खेलत रहिन हे, त मैं गेंव अउ बिस्कुट खवाएंव, त धर के लाए हंव। वाह रे गट्टू बेटा, बड़ होशियार हो गे तें रे। कुसियार? कुसियार नइ खांव मैं। कुसियार ल खाबे नहीं, त जीभ ह परपराथे। कुसियार से ना गुड़ बनथे ना, पेरथे तहाँ, तो गुड़ ल खाबे त मीठ मीठ लगथे। मैं ना गुड़ ल पेरही त होथे ना, तो ले लाहूँ नहीं गुड़, तहाँ छोटे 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 तुमन ल दूहूँ, तहाँ गुपुल गुपुल खाना। अरे हो गे ना रे मोर बाप। भात? भात नइ खांव, चटनी मोला अच्छा नइ लागे ना, साग सिरा गे रिहिसे, है ना? मोला ओ रमकेरिया साग अच्छा नइ लागे ना, ए दांत में फंस जाथे। मोला ओ मछरी भी अच्छा नइ लागे, ओकर कांटा ह गड़थे ना, अउ तहनी मोला दार भात अच्छा लागथे। अउ कुछु बांचे हे कि सिरा गे? हाँ, सिरा गे। जुन्ना जुन्ना रहिसे न कपड़ा ना, तेन मन पूरा पूरा चिरा गे। अब मोला लेना, नवा लेना, लेकिन मैं शहर नइ जांव, ते खुद खरीद के लाना। काबर कि शहर में जाबे नहीं तो मोटर गाड़ी में घुर्र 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 चलथे, मोला डर लागथे। अउ ओही में कोई पुजा जाथे ना, तहाँ मर जाथे। अउ उनकर घर वाला मन तहाँ बहुत रोथे, अउ मन बहुत रोथे, त हमन ला अच्छा नइ लागे। दादाजी, हमर घर सबो कोई कइसे भैरा हो गे हे? ये सब तोर डोकरी दाई के लापरवाही से होइसे। ओ कइसे? अरे भाई, तोर कका ला, तोर बाप ला पेट में रिहिस ना, त आयोडीन नमक ला नइ खाइस। अरे अपन भैरी तेकर से सब लइका मन ला भैरा बना डरिस। लेकिन दादा, बंटी अउ मैं तो भैरा नइ हन। जब तुमन पेट में आए ना बेटा, तब से मैं हा आयोडीन नमक लेना चालू कर दे हंव, त तुमन कइसे भैरा भैरी होहू? बाबा, तैं भैरा कइसे नइ होएस? मैं एकर सेती नइ होएंव कि मोर दाई ददा मन हा मोर ले आयोडीन नमक खवात रहिन हे, जइसे मैं तुमन ला खवाए हंव, एकर सेती हमन नइ हन भैरी भैरा। अरे गांधी के बंदर, अब तो खोल जुबान। रुमाल, रुमाल नइ धरे ना, ओ बड़े भौजी धरे हे। काहे मोर नाक नइ बोहाय ना? ओ बड़े भौजी के नाक कभू कभू बोहाथे, एकदम दलिद्री हे। रुमाल ला ना धोए बर मोला दे देथे, अउ ओला धोबे नहीं त हाथ एकदम लुरपुट लुरपुट हो जाथे। सूंघबे ना त एकदम खिनखिन अकन बस्साथे। अरे हाँ, चलो बाजार घूमे ला। कोई नइ जाना, कोई नइ जाना। ए बुढ़ऊ राम ला शरम नइ लगे? हैं? काला चूमे बर जाही? अरे चूमे बर नहीं रे, घूमे बर, घूमे बर। हाँ, घूमे बर जा, हमू जाबो। घूमना फिरना, नाचना कूदना, अउ हंसना खिलखिलाना मोला बहुत अच्छा लगथे। ले चलो। चलो। दादाजी, हमन कहाँ जात हन? बाजार जात हन। काबर? कुकरी लाने बर, कुकरी ला काट के खाबो। हम कुकुर ला नइ खान ले, कुकुर ला खाना तुमन खा लो। काका, तोर बर पैसा के बड़े बड़े डल्ला लेबो। ठीक रही, हाँ, पैसा के ना बल्ला लेबो, अउ गेंद लेबो, तहाँ क्रिकेट खेलबो। अउ नहीं, मैं चौका छक्का मारहूँ। दादा, तैं बच के रहना हे, नहीं तोर थोथना फूट जाही। मैं एकदम जोर से मारथों। अब बबली, तैं कैच लेना। गट्टू काका, मैं कैच लूँ, हाँ? रेट उट नहीं आय ना, मैं रुमाल धरा पोंछ लूँ, अउ रुमाल नहीं रही ना, तइसे हाथ में पोंछ लूँ। ले चलो, चलो बाजार में दे दे, चलो। चल ना। हाँ, तुमन ला का का चाहिए? अपन अपन छांट लो पूरा सामान ला। देखो, देखो का का चाहिए। बोलो, का का मांगत भैया, मोला दे रे सामान रे। मोला वो वाले मोटर कार चाहिए, जे हा घुर्र से चले। मोला हेलीकॉप्टर चाहिए, जेन सुर्र ले उड़े। अउ तोला रे गट्टू? मोला झोला नहीं चाहिए, मोला ओ गुड़िया चाहिए। का गुड़िया मोला अच्छा लगथे ना, हनी गुड़िया ला फिर मैं ना लेके ना दूध पियाहूँ, फिर ओला लोरी सुनाहूँ, अउ तहाँ वो बड़े होही ना, तहाँ ओकर बिहाव मैं बहुत बड़े राजकुमार से करहूँ। ए बबली, तोर मोटर कार ला एक दिन बर देना हे, त मैं ओला विदा करहूँ। दे ना जल्दी से। दे जी, का का मांगत हे? दे सामान दे, ये वाला। ये गुड़िया, मोटर दे। अउ हमला ये वाला हलो हलो वाला भी चीज देना हे। हलो हलो भी। ये अलग है, इसको वापस डालना है, वापस कर दो। हेलो, हेलो। डुम चाले। हेलो। हाँ, दुकानदार भाई, के पैसा होइसे? 500 रुपये दिए। भैंसा? नहीं, भैंसा वैसा नहीं लेन। भैंसा हमर घर हवय, वो दूसर करा बेच ली भैंसा ला। अरे भाई दुकानदार, ओकर डहर ध्यान मत दे। 500 रुपये दो भैया। हाँ, 500 रुपये देना है ना? हाँ, 500 रुपये। हाँ, दे। अच्छा, ले चलो। मोर गुड़िया ना सबसे अच्छा है। अच्छा, अच्छा, अच्छा। बच्चा? बच्चा वच्चा नहीं, बच्चा होही त बदनामी हो जाही। पहली एकर बिहाव होही, फिर बच्चा होही, तहाँ छट्ठी म तुमन ला सब कोई बुलाहूँ, है नी? चाय पिए बर। कैसे बंटी, है नी बबली? अब सब ठीक है ना? भीख? नहीं, भीख उख नहीं, भीख थोड़े। मोला ना ऐसे पैसा चाहिए। ऐसे पैसा चाहिए? चल, चल घर में दे, चल। हाँ। समझे बट्टू? हाँ? जब तोर भौजी पहली बार देखे गे रहेंव, तो ये अइसन शर्माय, अइसन शर्माय, जइसे प्रियंका चोपड़ा। का बोले? का हो? कहाँ डोले? बोले। ते अइसन ना मुँह ल फार के मत चिल्लाए कर। अइसन लगथस जइसे कोठा से बघार ह नरियावत हे। अम्मा। देखी बिंदा, बाजार जात रहिस प्रियंका संग। मैं तो पहिली एकर चाल ला जानत रहेंव। ओ प्रियंका ल मिलन दे दे, ओकर बारा ल बजाहूँ। काला बचाहूँ, सबो बर्तन भाड़ा ला मांज धो के खपाल के राख दिए हूँ। काला दिए हस? जमाई के नाव धरथस, बिहाव म तोर दाई ला धरा गेस ना, चांदी के चाबी। चुनरी? कब लिए हस चुनरी? कब लिए हस? ओ चुनरी ला मैं अपन मइके के पैसा म ले हूँ। कहाँ हे भिखारी कंगला? मैं पगला, तैं पगली। जखी के, तैं जखा। जोखुआ, तैं जोखुई। इलू के, I love you. आ, तू, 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 तू। अरे वाह, आज दूनों देरानी जेठानी अइसे मुंह बनात हे, जइसे नवा नेवरनिन बिहा के आए हे। खा के आए के हे? हाँ। मैं नहीं खा हूँ, अहू नहीं खा हे, साग नहीं रहिस, अउ खा के आए, खा के आए, कहा था? गट्टू आए हे? कहाँ हे गट्टू हा? गट्टू बिना तो मजा ही नहीं आथे। गट्टू! ए गट्टू! गट्टू! गट्टू, गट्टू कार बोलथस? ठगिया, ठगिया नहीं बोल सकस? गट्टू! गट्टू! ए गट्टू! ए गट्टू! ए गट्टू! का गट्टू, गट्टू कहाथस? गट्टू! ए गट्टू! ए गट्टू! ए गट्टू! सुत जाबे बेटी, सुत जाबे बेटी, मोरे राजकुमारी, मोरे राजकुमारी। तोला भाई गुलाकू, गट्टू, ए गट्टू। अभी दूध पी के सुतिस हे, धीरे से बोल ना, उठही तहाँ रोही, हैं? अउ रोही तहाँ पाए ल परही, फेर दूध पियाए ल परही। अउ तोर पास तो दूध नहीं हे ना, मोर पास नहीं हे, बिलाई पी दिस। सब तोर इंतजार करत हे, तोरेच देरी हे। छेरी? छेरी मोला नहीं चाहिए। वो अइसे नरियाथे। हाँ, तोर भौजी मन के आदत पर गे हे काव काव करे के। मरे के टाइम आ गे हे। ओला गंगा जल पिया दो अउ भुइयां में उतार के सुता दो। हाँ, चल, धोए ल परही ना। अरे धोए ल परही, तोर भौजी सब फल धो डारे हे अउ धो के सुखा डारे हे। त चल। आए, अभी त इहिंचे रिहिस हे, कते डहर चल दिस? अंगना में गे होही, अंगना में। हेलो, हाँ, बिंदा भौजी। हाँ, हाँ। बट्टू भैया के सारा। हाँ, हाँ, बोल सारा। हाँ? बात करा। नहीं हो सके। हाँ। रात के 1 बजे बाद फोन करना। हाँ। गुड, गुड। ठीक है। अंगना, अंगना में जाबो। अंगना में। खाबो? हाँ। आए? अभी तो इहिंचे रिहिस हे। कते डहर चल दिस? अंगना में गे होही, अंगना में। हेलो, हाँ, बिंदा भौजी, हाँ, हाँ, बट्टू भैया के सारा, हाँ, हाँ, बोल सारा। हाँ, बात करा, नहीं हो सके। हाँ, रात के 1 बजे बाद फोन करना। हाँ, गुड, गुड। ठीक है। अंगना, अंगना में जाबो। अंगना में। खाबो? हाँ। आगे गट्टू, हाँ। अरे वाह, मोबाइल। Hello model. Hello beautiful. Hi handsome. हाँ, मैं गट्टू बोलत हँव। का? नौकरी लगहूँ मैं? अरे, मोर घर तो दू-दू झन नौकर हे, टीमन अउ बटुक। हाँ, नौकरानी घलो हे, बिंदा अउ ठगिया। हाँ, छेरी चरवइया घलो हे, गंगूराम ददा। हाँ, समझे? तोर 10 लाख ला भर के रख। हाय, हेलो मॉडल। अरे, ये मन तोर भौजी हे। त चिल्ला के मारथस काबर? जानत तो हँव। ए ठगिया भौजी हे, ए बिंदा भौजी हे, ए बटुक भैया हे, अउ तैं बड़े भैया। हैं? बड़े भैया दूध नहीं देथे? भौजी देही ना, गरम करके तब पीबे, है ना? मैं गइया ल दूध दिए हँव, है ना? पेरा डारो दूध दिही, पेरा खाही दूध दिही। गट्टू, अगर तोला बिहाव बर लड़की पसंद करे ल पड़तिस, त तैं ठगिया अउ बिंदा से, ये दूनों में कोन ला पसंद करते? मोला भूख लागत हे। आय? भूख लागत हे? हम सब हन ना, तो भैया अउ भौजी। मौसी? मौसी के का? लात दे ला दा दे, चार कोस पहुंचा दे, मुही ल बोलही कुना बर। दूनों में से कोन ला पसंद करबे? हैं? ठगिया भौजी अच्छा नहीं हे, मांगबे दे नहीं हो। बिंदा भौजी अच्छा हे, मांगबे नहीं त देथे पैसा, अउ त मैं खजानी लेथंव, अउ फिर मोला ना बदली अउ बंटी भी दिए ल पड़थे ना, अकेला थोरे खाथंव, वइसे भी कहे गे हे, अकेला नहीं खाना चाहिए कहिके, बांट बिराज के खाना चाहिए। गट्टू, अगर तैं टूरी रहिते त दूल्हा बर काला चुनते? नहीं भूंजते, कांदा मोला ना कच्चा में ही अच्छा लगथे। अरे भैरा, लड़की होते त दूल्हा काला पसंद करते? हाँ, टूरी होते त काला चुन, है ना? वइसे तो मोर पसंद ऋतिक रोशन हे, लेकिन वो बहुत दूरिहा में रहिथे ना, तो बटुक भैया तो काम के ना धाम के, डिफाल्टर राम हे। टीमन भैया ठीक हे, वो ना काम धाम बने करथे, पैसा वैसा भी कमाथे। मोला नहीं, हे टीमन भैया बने पसंद हे। का हे ना, अउ प्यार व्यार भी बहुत करथे। मेहा लुका के भौजी ला चुम्मा चाटत देखे। I love you टीमन भैया। गट्टू, ए गट्टू, ए टुरा ह कोन जन कहाँ चल दे रहिथे दे। का होगे रे? काबर चिल्लात हस? आवत हस तेला महूँ जानत हँव, खा बोल के किंजरत हस गाड़ा कस बछवा। वाह रे छुछमुही। मही, मही लत में आजेच भी लो हूँ। कोई पूछत रिहिस का, 2-4 रुपया का भी बेच डारे रहितेंव। हाँ, मैं घर घर जाके बताओं, हमर घर मही हे कहिके। का? रहि के जाबे? जाना हे त अभी जा ना। हाँ, मैं घर भर के ठेका ले हँव। अई, ठेठा निकले, अभी तो आईना देख के आए हँव, कहाँ ठेठा निकल ले के किथे? ओ टुरा कहाँ हे? टुरा हा कोटना पानी डालत हे, अउ बाकी मन हा खटिया सेवत हे। खटिया टूट गे? का बजरी बाजत रहे? बुढ़त काल म खटिया तोड़त हस। भगवान मालिक हे, ये घर के का होही? गरुवा ल डाल दिए हँव, भैंसा मन ल डाल दिए हँव, सब ल डाल दिए हँव, अउ बछरू मन पियत हे, गाय मन पेरा खाथे, गुपुल गुपुल। बाल्टी रख अउ दुकान जा। किन्नी धर लिए ना, साबुन में धोए पड़ही। दे पैसा। भैंसा? इहाँ आदमी के नहाए बर साबुन नहीं हे, अउ ते भैंसा नहावे? अरे बाल्टी ल मोला दे रे, ये भैरी के बात ला काय समझही? ए ले धर पैसा, अउ ये दे झोला, आधा किलो शक्कर, एक पाव गुड़, अउ आधा किलो चना दाल, अउ धनिया जीरा। बाकी के खजानी। जा, खा ले बेटा। महीना की कहानी तो पुरानी पुरानी हो गई। कहाँ चले गट्टू भाई? हाँ, मैं तोर भाई हूँ, ते मोर दूल्हा, ले जा बिहा के, साले चोर। मैं वैसन थोड़ी कहत हूँ गट्टू भाई। फेर भाई, तोला औरत अउ मरद में फरक नहीं हे, हैं? देख मोर छोटे छोटे चुंदी हे, कान में बाला नहीं हे, नाक में नथनी नहीं हे, लुगरा पोलका पहिरे नहीं हे। साले नियत खोर, टूरी समझ के लाइन मारथस। अरे यार, कुछू कुछू पूछत हस, मैं तो तोर हाल चाल पूछत हूँ। छी। मैं जानवर हूँ। हाँ, पेरा ला डार दे, तहाँ गुपुल गुपुल खाहूँ। साले नियत खोर नहीं तो। ए, होबे जानवर, नहीं दिखा जानवर कस। पूछ परे हूँ, गलती होगे मोर बाप। हाँ? तोला डरा हूँ, तोला डरा के भागा। खींच के एक रपट कनपट लग देहूँ ना, तो चार कोस फेंकाबे। मोला भाग कहिथस। अरे दम हे त हुरिया। तोर से लड़े बर नहीं आया हूँ पहलवान। भगवान? मारी के भगवान कहा था? भगवान सुन रहा था। अरे लेकिन तोला मारे बिना छोड़ो नहीं मैं। चल माफी मांग, घुलंड के माफी मांग। गलती होगे मोर दादा। उठ, उठ। एला धर। ए। साले भैरा नहीं तो झोला थमा के रट ले मार के चल दिस। हाँ गट्टू बोल। खोल। दे बता खोलूं, थैला। का चाहिए तोला केहेंव? 2 किलो शक्कर, हाँ। 1.5 पाव गुड़, हाँ। मिर्चा, धनिया, अब बाकी पैसा दे। अरे पगला, पहिली मैं तोला सामान दूहूँ, तब ते मोला पैसा देबे, अउ बाकी बचे रही ना, तब मैं तोला दूहूँ पैसा वापस। सर, कबे दुकान में भैंसा बेचना शुरू कर दी? अरे मोला भैंसा वैसा नहीं चाहिए, वो तो ऐसे नहीं आते। भैंसा कोई दूसरा ला तौल के दे देना। मोला का बता साले रे? माथा पिराथे? हाँ। तो गोली काबर नहीं खा ले? तोर दुकान में भरे ना गोली, दू चार ठी खा ले। मोर दिमाग ला झन खराब कर के, ते तो गोली मार दूं मैं। जबरदस्ती डाल लेबे? हैं? तोर माथा पिराथे त अपन मुंह में डाल लेना। दे तो झोला ला, मोर दिमाग ला झन खराब कर ते, बतात हूँ मैं। पूरा पूरा सामान देना। अब कहूँ पूरा सामान नहीं दिए ना, तो फिर लाठी बेड़गा धर के आहूँ। हाँ, इधर पूरा के पूरा हे, अउ मत आबे श्रीमान, समझेस नहीं ते, जा। बाकी पैसा दे। अरे पगला, ते मोला पैसा च नहीं दे, तो मैं तोला कहाँ बाकी पैसा दूँ? ते मोला दे पैसा। का भैंसा, भैंसा में लगा है? मैं भैंसा नहीं बोला ना। अरे पैसा दे, पैसा। वापस कर। इधर। तो महीना की कहानी तो पुरानी हो गई जी। ये दाई, दाई, हाँ, हाँ। ये पूरा, पूरा सामान आ गे। ए, 25 रुपये बचे हे, ये लुका धर ले, नहीं तो वो बड़े भौजी नहीं चुरा लेथे, एक नंबर के चोट्टी हे। अउ मोर खिचड़ी रंधा गे। रंधा गे, बड़ पीछ पीछ हागत रहिस हवे। बिना कर ले, वो कुकरी ला मुझे डाल के तइसे लागथे। हाँ, डाल दे, डाल दे ना, जल्दी सिरा जाथे ना, सब कोई खाथे। अभी 7 रुपये किलो चलत हे, 20 किलो डाल देना, आमा की चटनी। बहुत समझदार हस मोर गट्टू बेटा। गट्टू बेटा। बाबू, मैं पूरा, पूरा सामान ले, बने करा ना? हाँ। अउ नहीं, ओकर बिस्कुट ली, मैं निकाल, निकाल के गुपुल, गुपुल खा दिए। तोर बर लड़की देखे बर जाना हे। नहीं, मैं देखता रहा ना, देखता ना, तो देखे की जरूरत नहीं। अउ, हाँ, बढ़िया हे। बढ़िया हे। वाह रे बेटा, ये सब भाई ले होशियार निकल गे रे। पहले ही लड़की छांट डरे। छांट नहीं रहिसे, पहले नहीं से। वो तो मैं मांगू ना, तो दे दी। हैं? अच्छा मोटा हे। चिरा के पल्ला फोरवाबो, त मुरहर घर में नहीं लगाबो। लकड़ी एक नंबर के। तोर भेजा में घुना भरे हे का? अरे लकड़ी नहीं कहांव रे, लड़की कहिथंव लड़की, तोर शादी बर। तैं पूछे बात का चिल्लाथस तो? टीमन भैया के बिहाव करे त पूछे, बट्टू भैया के बिहाव करे त पूछे, हमार मोला पूछथस, जा हम बिहाव नहीं करन रे। अरे नाराज नहीं होय बेटा, ऊपर वाले ना सबके जांवर जोड़ी बना के भेजथे। घोड़ी ना, हाँ, हाँ, घोड़ी में बैठ के जाहूं। टपक, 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 टपक। मजा आही, मैं सब लोग जान बताहूं। मोर बिहाव होही कहिके। ए, बंटी बबली। बंटी बबली, मोर होही। घोड़ा में चढ़ के घुरतुम, घुरतुम, घुरतुम जाहूं। का बात हे गट्टू काका, बड़ा खुश नजर आथस। आज नहीं जात हन, काली जाना हे, काली। कहाँ जाना हे? खाना? नहीं, खाना नहीं, खाना, खाना, उहें जाके खाना हे, पूरा, पूरा खाना खाना हे, पूरा इंतजाम हे, एकदम ना खाना हे, गुपुल, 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 गुपुल। जाना कहाँ हे, खाना कहाँ हे? गाना भी हे, खाना भी हे, मोर बिहाव होही। बिहाव होही? गट्टू काका, आखिर बाजी मार दिए ना। माछी? माछी मारे से हाथ गंदा होथे अउ हाथ धो के खाना चाहिए। वाह भाई, दूल्हा राजा के रंग रूप तो देखो। का बात हे, दुल्हिन कस खूब शर्मात हस। मैं अभी भौजी अउ भैया ला बतात हूँ। ए भौजी, ए भैया, ए भौजी। का बात हे गट्टू, आज बड़ गदगदात हस? फंसात हूँ? फंसात नहीं हूँ, मोर बिहाव होही। अरे वाह, मुबारक हो। का बात हे, महू ला बताओ। मोर बिहाव होही। गट्टू, तोला कोन बोलिस हे? डोली नहीं, घोड़ी में जाना हे, घोड़ी में। अच्छा। हाँ, गधा बोलिस हे। गधा? तोर दिमाग से क्या गे गट्टू? गधा में जाबे? गधा कोन बोलिस मोर देवर ला? जेवर के चिंता तैं झन कर, ओ सब ससुर जी इंतजाम कर लिही। कइसे गट्टू? एकर आँखी बड़े बड़े ढेरची। तभो ले ठीक हे। ये, नहीं, नहीं, नथनी वाला मोला पसंद नहीं हे। ये ठीक नहीं हे। एकर मुंह बड़े जन हे, दांत एकदम खेपड़ी हे। नहीं, नहीं, ये नहीं। एकर दाढ़ी लमरी हे, ठीक नहीं हे। हाँ, ये ठीक हे। ए मोर बाई बने के लायक हे। दे देबे मया गोरी मोला का उधार मा। नइ मिले मया रे मांगे ले उधार मा। दे देबे मया गोरी मोला का उधार मा। नइ मिले मया रे मांगे ले उधार मा। मया दे, ए मया दे, दे। दे देबे मया गोरी मोला का उधार मा। नइ मिले मया रे मांगे ले उधार मा। दे देबे मया गोरी मोला का उधार मा। नइ मिले मया रे मांगे ले उधार मा। मौका। बोला रे। मन की बात। बता रे। दिल दे। हट रे। प्यार कर। नहीं रे। दिल दे। हट रे। प्यार कर। नहीं रे। ए मया दे, ए मया दे, दे। देखहूं जयमाला कर तोर ससुरार मा। जिंदगी भर करहूं सेवा तोरे घर दुआर मा। दे देबे मया गोरी मोला का उधार मा। नइ मिले मया रे मांगे ले उधार मा। देबे मया गोरी मोला का उधार मा। नइ मिले मया रे मांगे ले उधार मा। दे देबे मया गोरी मोला का उधार मा। नइ मिले मया रे मांगे ले उधार मा। दे देबे मया गोरी मोला का उधार मा। नइ मिले मया रे मांगे ले उधार मा। गट्टू, अरे गट्टू, हाय रे मोर दमना पान, करेजा जानी। ये काय करत हस रे? कहीं नहीं, नइ बर्रियात रहेंव, अइसने। अरे, सब झन तैयार हो गे हे, तहूँ तैयार हो ना रे। तलवार? तलवार घलो रखे ल पड़ही? लड़ाई वड़ाई होना हे? नहीं, मोला खून खराबा अच्छा नहीं लगे जी। अरे, तलवार नहीं रे, तैयार हो, तैयार, जल्दी तैयार हो, मैं आवत हूँ भीतरी ले करी। आओ, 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 गंगू जी। आओ, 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 बैठो, बैठो। आओ, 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 बैठो, बैठो। आओ, बैठो, बैठो। बैठो, बैठो। अरे, लइका ला चाय पानी धर के भेजो वो। लइका हा बड़ सोलान हवे। तुमला देखते ही पसंद आ जाही। गंधा जाही, नाक ला ढांक लो। सुअर के धंधा करथव का? चुप रे, लफ ले मार देस। मरही भाई मरही, हम तो पहले से इंतजाम करके रखे, दू दू ठन कुकरा के। दाई, मोर वाले कते आय हो? ए दे हा बिना मेछा के। बिना सेसा के हो? ओहो, बिना सेसा के नहीं हो, बिना मेछा के। लड़की हा पसंद हे, सुंदर हे, अच्छा हे, अच्छा। त सुकालू, लड़की हमन ला सबला पसंद हे, तो ये रिश्ता पक्का हे? बच्चा? बच्चा बच्चा नहीं हो हे, कुंवारी हे, कुंवारी। बीमारी? बीमारी हे ते रिश्ता कैंसिल। कइसे गोठियाथव? अभी मैं मरेच नहीं हों, अब कइसे मिलही तुमला पेंशन? बात करथो। भैरा गतर, आने कहिथे ताने सुनथस। समधी जी, नाराज मत हो, ए तनी ऊंचहा सुनथे। हाँ, ये तो बात से पता चलथे। अरे कोई बात नहीं, मोरो बाई हा एकरे ऊंचहा सुनथे। फेर हाँ, यहू एकरे ऊंचहा सुनथे। कोई बात नहीं हे, हमरो बेटी कोई कम नहीं हे, उहू ऊंचहा सुनथे। कोई बात नहीं, जइसन ला तइसन मिल गे। कइसे बेटा गट्टू, लड़की पसंद हे नहीं? ककड़ी पसंद हे, लेकिन अभी तक तो कोई खाए बर दिए नहीं। अरे, ककड़ी नहीं रे, लड़की केहे हों, लड़की। हाँ, लड़की ना। हाँ। ठाए, ठाए। तो समधिन जी, लड़की लड़का ला अकेला छोड़ देथन, दूनों झन गोठियाही बताही। हाँ, ये ठीक रही। चल। त भात चुर गे वो? नहीं चुरे त कहीं के नोड़ल दिए रे बे। चल ओती। गोठियाही बताही नहीं लइका मन। चल, बही डार चल। बही? मोला तो नहीं लागत हे। तुमन होके आ जाओ। बइरी गतर के। पैरी? अभी कइसे पैरी दे देबो? बिहान देबो। अरे, दे तो चल। चोरा कहीं लागथे नहीं लागे, अतका झन के सामने में मोर हाथ ला धरथा। अरे, शरम मोला बाद में। चल, ओती बहिर कोती तो बताहूँ मैं, हाँ। ए, का ए? तोर का नाम हे? हाँ, हाँ, इही गाँव हे। छाँव में? चल, चल, उहें बइठ के ना गोठियाबो, इहाँ कोई देख लिही, सुन लिही। चुम लिही? कोनो नी चुमे तोला मोर सिवा। त चल ना चुम्मी के चुम्मा। झन गुदगुदा ना। खजुवा ना? डबरी के पानी में नहाथस? खजुवा देंव का? डउका, हट, हम नी कहन, हमला लाज लागथे। गाथे हूँ। है ना, दू प्रेमी अइसने मिलथे ना, त गाना गाथे, तोर बड़े बड़े आँखी। तोरेच बर ए। तोर गोलवा गोलवा गाल। तोरेच बर ए। तोर सुआ जइसे नाक। तोरेच बर ए। तोर खेबड़ी खेबड़ी दांत। तोरेच बर ए। तोर लुटरी लुटरी कान। तोरेच बर ए। तोर ऊंटवा जइसे नरी। तोरेच बर ए। तहाँ तय मैं भैंसी धोए जाबो नहीं, त उहाँ तोर लुगरा ल छोर के मछरी झोलबो, तहाँ भूंज के खाबो। ठीक हे, मछरी ल झोल के धोबो अउ भैंसी ल भूंज के खाबो, गुपुल गुपुल। जुहा हो गे का? चाबत हे? ला मैं निकाल दें। मैं ना बड़े भौजी के अउ छोटे भौजी के ला निकाल निकाल के ना अइसने पटापट पटापट मारथों। भगा भगा, ते हमला मारबे त हम मइके भगा जाबो। नहीं, भगा के नहीं ले जाऊं, ना बिहा के ले जाहूं। तोर मोर बिहाव होही नहीं, त भैंसी धोए जाबो तरिया म, तो तोर लुगरा छोर के मछरी झोलबो अउ भूंज भूंज के खाबो। ठीक हे, मछरी ल झोल के धोबो अउ भैंसी ल भूंज के खाबो। जुहा चाबत हे का? ला मैं निकाल दें। मैं ना बड़े भौजी अउ छोटे भौजी के ला निकाल निकाल के अइसे पटापट पटापट मारथों। भका भक, हट, ते मारबे त हम मइके भगा जाबो। नहीं, तोला भगा के थोड़े ले जाहूं रे पगली, मैं तोला बिहा के ले जाहूं। चल, घर में सब देखत होही हमला। कमला? नहीं, कमला से मोर कोई चक्कर नहीं है, वो तो बहुत सीधा साधा लड़की है। मरकी, मरकी मुड़ी पिराथे, बाल्टी में भर लेबो पानी। चल। चल। वाह भाई वाह, मजा आ गे खाना में। कोन गात रहिस हे गाना? कहाँ हे वो? अरे, हो गे ना, 9 दिन रामायण सुने, हैं? राम अउ सीता कोन हे? भाई बहिनी। मंगनी, मंगनी हो गे, उहीच उहीच बात ला पिचकारत हवे। का बात है समधी महाराज, बड़ खुसुर फुसुर चलत हे। अरे कुछु नहीं रे भाई, ये तो हमर आपस के मामला हे। बंगला कहिथो? अरे ये चुटकी तो हमर बंगला हे गा। ए चुप्पे रहा ना, गोठियाय ला हे त मत गोठियाय कर। देखो समधी महाराज, आपे मन इहाँ समझदार लगथो। तुमन ए मेर आ, मोर बात ला सुनो। ले बतावा। घर चल? काबर घर चल? ओ टुरा ल एके झन छोड़ देबो का? ओला आन दे, तहन चल देबो। ओ दे, टुरा घलोक आवत हे। वहाँ देख, टुरा ल घलोक सरम नइ लगत हे। टुरी सन में साले ह कइसे चिपके चिपके आवत हे। गट्टू बेटा, छोकरी पसंद आइस? बोकरी? बोकरी रांधे? ओमन तो कुकरी कहत रहिसे। रिहिसे, रिहिसे, बीमारी हे त सफ्फा पड़ पड़ ले मर गे। बहुत घाटा पड़ गे मोला। कतका कन आटा मंगाए हो, का पड़ गे किथे? अरे तुहीच मन गोठियात रहो कि हमू ला कुछ गोठियान देहू। समधी महाराज, तुमन के समझदार लगथो मोला, तुही मन मोर बात ला समझ सकथो। आवत हे तीकनी। करौंदा बेटी, जा गट्टू ल खाना खवा दे। समधी महाराज, लड़की लड़का तो पसंद हे, दोनों राजी हे। ये बताओ, बिहाव कते महीना में करबो? रामनवमी के भांवर ठीक रही। तो पक्का फिट हे? फिट हे। फिट हे? फिट हे। पक्का फिट हे ना? हाँ हो, फिट हे। काय मीठ मीठ किथे? अरे कहीं नहीं, वो चाय ला कथों, चाय ला, मीठे मीठे किथे। गाय ला? वो भाई, इतने ठीक तो गाय हे, गाभिन हे। एको ठन बछिया नइ हे हमर करा। बरा, बरा ला बिहाव परोसबेच करही, हे नी? बिना बरा के ते बिहाव नी होय। तो सब ठीक हे ना? गट्टू बेटा, अब चल, घर डहर चली चल। ए दाई वो, हमू जाबो इंकर संग। त ते का करे जाबे वो? खाबे त जा ना खा ना वो। हम जाबो ले, अउ कहूँ नहीं भेजबे त हम रो देबो। हमरा एकर बिन सुन्ना सुन्ना लागे। नहीं, हम नहीं जाब, जा। अच्छा तमाशा हे। बतासा हे। समधी महाराज, लइका मन तो मानत नहीं हे। जा, पंडित ला बला के लाबे। पंडित ला बुलाना है, जयमाला शादी करा देना है। हाँ। अच्छा, अच्छा, मैं बला के लात हूँ। आओ, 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 पंडित महाराज, आओ, आओ। ए, झुमरी, लेकिन आनो। सुना दसो। त लो पंडित महाराज, अपन काम ला शुरू करो। ओम नमो चंदम पन्नम गच्छामि वरवधू पुष्पमाला पहिरानी, माला पहिराओ। विवाह हो गए, पैर छू लो बड़े बुजुर्गों का। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। अच्छा जजमान, मेरा बिदागरी करो। हाँ? बिदागरी करो मेरा। दादागिरी कथस? दादागिरी कथस? मोर समधी ल भड़काथस? जजमान, दादागिरी नहीं कहा, बिदागरी करो कहा। फेर वही बात, फेर वही बात। चल तो यहाँ निकल, तोला फूटी कौड़ी नहीं मिले। चल। देखे समधी महाराज, ए दुनिया में कैसे कैसे लोग हे तेला। अरे देखत भी हंव अउ सुनत भी हंव मोर बाप। अब देरी ज्यादा झन करो भाई, अब लइका जैसे विदा करो। हाँ, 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 बिल्कुल विदा करबो। देख समधी महाराज, मोर एक के झन लइका हे, हाँ? तुम्हर घर में जाही त अपन बेटी समझ के ओला रखहू भाई, अउ कोनो प्रकार के कोनो गलती करही त प्रेम से ओला सिखाहू अउ बताहू भाई। आपसे आखिरी विनती हे। ठीक हे, ठीक हे, मैं अपन बेटी समझ के रखहूँ ओला, अपन बेटी समझ के बिहाहूँ, तुम चिंता झन करो, मैं सब संभाल लूँ, मैं बिदागरी की तैयारी करो। जोहार। जोहार। अरे, ओहो, तैं कैसे करत लड़का? तो तुमन करत रहो, तुमन ला देख के महूँ करे ल परही कि महूँ करत रहेंव। अरे, हमन तो अपन समधी मन से करत हन, तुमन थोड़े करहू रे, तुमन तो बहू बेटा हो। नहीं। ए, काबर रोवत हस रे? रोवत हे तो रोवत हे। अब तो तैं काबर रोवत हस? तो ओ रोवत हे तो रोवत हे। ओ चुप हो जाही तो हमू चुप हो जाबो। अरे फकला, टूरी जात मन रोथे, टूरा जात मन नहीं रोवे। चुप हो जा। चुप हो जा। हाँ। ए ले। पानी खोल पानी, जैसे भी है, तुमन चला लो। तिही कहत रहेस ना समधी, मोर बेटा तोर बेटी धर के भागत रहिस कहिके। देख ना, पउर साल के आत ले ते नानी बन जाबे। अरे चुप रह, तोर गोठ ला, नानी बन जाही, नानी बन जाही। अरे गाड़ी के बेरा होत हे, चलो जल्दी विदा करो, चलो। चलो, चलो। चलो। ए जी सुनो तो, प्रज्ञा दीदी, जेठ जी सुनो तो, ए बंटी बबली, देखो तो। का होगे? का होगे? हाँ? हाँ? मैं सपना तो नहीं देखा था। ये का होगे? बहू साथ में? बहू नो हे, ओ ह तो लड़की लगथे। लकड़ी नो हे, लड़की हरे। ए, बंटी बबली, आजा, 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 आजा। कोन ए काका जी? ए, तुहर, ए, हरे। का रे? काकी, काकी ए। तोर काकी ए? बांटी नहीं, तुहर काकी ए। अई, यही वो, न मड़वा, न बराती, न तेल, न हरदी, अउ दुल्हन घर में। ए, दुल्हन ना हे, ए, बड़ सुंदर हे वो। अरे, दुल्हन नाम नहीं हे, करौंदा नाम हे। चलो, घर भीतरी में लेगो। बाबू, तैं देखे ल गे रहे, अउ बहू साथ में लेके आ गे। भगा के लाए हस का? अरे, भगा के नइ लाए हंव। ए गट्टू के जिद के मारे काय करतेंव? मैं गे रहे, त मैं जातेंव, त तो मरे बाद गट्टू के बिहाव होतिस। हाँ, खाद वाद घलो डारबो, खेत ला परिया थोड़े छोड़बो। अरे, तुंहर बकबक ला बंद करो। चलो, भाई, घर लेगो तो। का इहिच कन खड़े रहू, चलो भीतर आओ। चलो। ए, कुछ गोठिया बतिया। बछिया, बछिया चराए बर नइ जान। काली ना हमर जन्मदिन हे। हाँ, गर्मी के दिन हे, कूलर पंखा लगाए ल परही, नहीं तो गर्मिया जाबो। काली मैं ना केवटिन घर ले 10 रुपया के मुर्रा लाहूं अउ गुपुल गुपुल खाबो। जाबो? कहाँ जाबो? ये हटा ना, हटा ना, हम कुछ कुछ होवत हे। सोवत हे? सोवत हे त आ जाना। देखे, महारानी ला 8 बजे सो के उठत हे, काम करे के हमरे ठेका हे या? बेटा, हे राम राम, 4 दिन हो हे, कखन जल्दी होगे बेटा? ढेठा, कांदा भाजी, ढेठा ला टोर के रांधे, बला ला, बला। बलाओ? हाँ, बला। ए करौंदा, आवो, भाजी रांधवा। का होगे दीदी? हाँ, ते एकर बीबी अउ एक तोर पति। सती? हाँ, सती सावित्री हे बिचारी ह। काला धर लिस बीमारी? भौजी, भौजी, दाई कइसे करत हे? कोन मरत हे? जरत नइ हे। दाई ह कइसे करत हे? चलो, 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 चलो। का होगे वो? कइसे करत हस? आराम से सूत जा, सब ठीक हो जाही। डॉक्टर। गट्टू, ए गट्टू, जा तो डॉक्टर बला के ला बेटा। मास्टर ला? मास्टर नहीं रे, डॉक्टर ला बला के ला, डॉक्टर ला। दादी, का होगे दादी? नहीं बाँचे। दादी, तैं हमला छोड़ के नहीं जा सकस दादी। गट्टू काका डॉक्टर ला बलाए बर गे हे दादी। टीमन, तकिया ठीक कर बेटा, तकिया रे। बछिया ला लाओ, पूछी छुआए बर। अरे, तुमन ला तो बोलना बेकार हे। बंटी बेटा, तैं तकिया ठीक कर रे, तैं तकिया ठीक कर। आओ डॉक्टर साहब, आओ, देखो। हाँ, ठीक है, धीरे देखिए आप। इसको तो दिल का बहुत बड़ा बीमारी है, अगर तुरंत हॉस्पिटल में भर्ती नहीं किया गया तो आप लोग जानते हो मैं क्या बोल रहा हूँ, मतलब इसका ध्यान नहीं दिया आप लोग, है ना, कुछ हो जाएगा। इसके लिए कम से कम पैसा का इंतजाम करो आप लोग। कतेक पैसा लग जाही? कम से कम 15,000 रुपये लग जाएंगे। 15,000? जी। और मैं चलता हूँ, और बड़े हॉस्पिटल तुरंत लाना है आपको। हाँ। है ना, जल्दी लाना बड़े हॉस्पिटल। कान खोल के सुन ले रहा, मोर मेर अतका पैसा नहीं है, जौन मैं अब बेला के इलाज करा सकूं। हाँ, फेर 200-200, 400-400 रुपये सब झन देहू ना, तो बेला के इलाज हो सकथे, ओकर जान बच सकथे। बाबूजी, 10 रुपया हे मोर पास। मोर कर 15 रुपया हवे। मोर पास बाबूजी 25 रुपया बस हवे। दादा, 5 रुपया बचे हे। अरे मोला सब्जी भाजी बर पैसा नहीं चाहिए, मोला बेला के इलाज कराए बर चाहिए। दादा, दाई ल बचा ले बाबूजी। बाबा, ये दे दादी के इलाज करवाए बर पैसा। हाँ दादाजी, दादी ला बचा ले। लइका मन के पुरतन घलोक नइ हो। डूब मरे चुल्लू भर पानी में। सब पैसा लेके लेके खुसेरत हो। ससुराल में लेके भरत हो। दूर हो जा मोर नजर के सामने से। बेला, मैं तोर इलाज ला नहीं करा सकूं बेला। मोला माफ भी नहीं कर। बाबूजी, एला रख लेव। एला रहन दे बेटी, ये तो नारी के श्रृंगार होथे। एला रहन दे। नहीं बाबूजी, ये गहना तो फेर आ जाही, फेर माँ नहीं आए, एला रख लेव। रहन दो, अब मोला तोर पैसा के कोई जरूरत नहीं है, कोई जरूरत नहीं है। ददा! दाई। ठीक है, चलो, जल्दी करो। बेला बाई खतरे से बाहर है, घबराने की कोई बात नहीं है, जाके मिल सकते हो आप। ठीक है? हाँ, बिल्कुल ठीक है। मोर गट्टू बेटा, मोर हीरा ए, मोर हीरा बेटा ए। है ना, है ना, गट्टू नंबर वन।